हैया मरल के दुनिया बान गे हैया। ए हौये हन हो बाचनिया। ठीके कहै छौ हमे। ए हौये हन हो बाचनिया। मारा राजी हो नहीं बोली हो पोपी पूरा हे। में। बड़की माय। हाँ मरर जी। हे गे बड़की माय। हाँ बाबू। आज तोरा द्वार पर हित मन समाज मरर मंजन सब आबि के बैठल छौ। हाँ मरर जी। तोहर बेटा मर गेलो बड़की माय। मरर जी, तू एक सवेर कबो बाबू, लेकिन ई बात हम नहीं मानब। हमर बेटा इस संसार में छै बाबू। ए कहै छौ मरि गेलै तऽ नहि बुझै छी हाँ? मरर जी, हमर बेटा छै ई दुनिया में बाबू। तोरे करे से जिंदगी में छौ तोहर बेटा। हाँ मरर जी। हे गे बड़की माय, सुनी कहै छियौ, तोहर बेटा जे छै ने केंदली जाय के बेर में कोनो जंगल देना जे गेल हेतौ, तोरा बेटा के नोच नोच के कोनो बाघ सियार खा गेलो, तें नहि आबै छौ। ओकर कर्म क्रिया कए दही, दाह संस्कार कए दही। आ या ने तऽ कोनो नदी में डूब के मर गेलै। वएह तऽ कहै छियै। हे हो मरर जी। हाँ। आई 12 बरस के बीच में बेटा आई पोपी पूर्णंद ग्राम में कोयली नहीं बोले रहे बाबू। हे गे, कोई के जन्मल बेटा एबे ने गेलो, कोयली पर भरोसा करै छी। सुनी बड़की माय। हाँ। तोरा समय लेनाइ छौ, तोरा घर में और कोई छौ? बेटा, हाँ। हमरा घर में हमरा पुतहुओ छै बाबू। हाँ, तब ओकरो बोला के बुझ समझ ले। अच्छा सुन ने हे गे, पुतहुए छौ मालिक? मरर जी, मालिक ते हम छे बाबू, लेकिन कोई भी काज करे छे ते पुतहु से भी बुझ समझ ले छे बेटा। तऽ ठीके छै, पुतहु के बोला आ बोला के बुझ समझ के तब हमरा आर के कह। हाँ। ठीक छै मरर जी, तू तो पुतहुओ के नहीं ने देखलहो बाबू। ना, तोरा पुतहु के तऽ ठीके ने देखलियै। ठीक छै बैसा, हमरा पुतहुओ के देख लिहो। ठीक छै, बोला के लागे जो। ठीक छै बैसा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से अइहा दुलही अपना रे दुआरिया, अपना दुआरिया। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से अइहे दुलरी। जल्दी से अभी हो बेटी सासू के राजा भिका, सासू के राजा भिका। बड़ा देरी लागलई, बड़ा देरी लागलई। बड़ा देरी लागै छा, बड़ा देरी लागै छा। बड़ा देरी लागले, बड़ा देरी लागले। ताते नींद सुत बहु बेटी राम रहता बन में, राम रहता बन में, परलई जरूरिया परल जरूरिया, परल जरूरिया। दुल्हन बेटी हे बेटी हे पारा लई जा रुढ़िया दुल्हनिया, पारा लई जा रुढ़िया दुल्हनिया, आपा रोहे तू वारिया, आपा रोहे तू वारिया, आपा रिया, आपा रोहे तू वारिया, आपा रोहे तू वारिया। हाँ माँ जी। दुल्हीन, बहुत देर से आवाज लगाबे रही, अब की करे रहो दुल्हीन? माँ जी। हाँ दुल्हीन। सुताल रहियो। दुल्हीन, आई तोहर जरूरी लग गेले बेटी, तैं लग के तोरा आवाज लगा देलियो। कौन जरूरी माँ जी? हे हे दुल्हीन, हाँ। आपका दरवाजा पर गोपीपुर नंदग्राम के मरर मंजन अलै, सर समाज सब अलै। कल के गे माता जी, तोरा पुतोह के नहीं देखलियो माँ, एक बेर तो अपना पुतोह के दिखा दे। दुल्हीन, हाँ। तू जा जा के दरवाजा पर चल दी हो, अब मरर बाबा का प्रणाम क्या ली हो। माँ जी। हाँ दुल्हीन। 12 बरस से पोपी नगरी में रहल, कहियो को हाँ मरार मंजन के सामना न गेलियै यो माँ जी। दुल्हीन, कोई इंसान कोई मरद या कोई मंजन से ऊ औरत बात नहीं करिए जे पढ़ल लिखल नहीं हो छे। दुल्हीन, तू तो पढ़ल लिखल छो। हे हे दुल्हीन, मदर बाबा से सिस्टम से बात कर ली हो, मदर बाबा के प्रणाम क्या ली हो, मदर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। ठीक छे, जल्दी सुन जा गे ननकी, एगे दुल्हीन के संग जाही। ठीक है, जा जियो। जल्दी जो। चालिए ओ समाज लो, ए हो चालिए, ते हो तेलिए, ए यो चललो यो हमार बाबा। ए यो चललो अपनो ये मालिक ये दुआ आ। आ। एहो बेटिया हे ओ जाई मैं समाज बाबा हे ओ जाई मैं मरर बाबा के अनिका निका श्रुत बंधु आय 12 बरस से हमरा दरवाजा पर कोई मरर मंजन नहीं रे। एहो पारा लइयो ओ नजरिया एहो परल मरर जी ओ पार आ आओ भगवान माली हे हो परल नजरिया हे परल मरर बाबा के अनिल औपा औपा प्रणाम मरर बाबा खुश रहो मरर बाबा हाँ 12 बरस पॉपी नगरी में बीतल छले कहियो खो मरर बाबा हाँ न एलहो दरवाजा दुल्हीन आए अभागिन से कौन गलती पोपी नगरी में भेले की आए पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन सब भीड़ लगा के बैसल छो दुल्हीन हाँ अच्छा ये कहूँ दुल्हीन यहाँ के स्वामी जे 12 बरस के लिए वनवास के गेल रहे हाँ घूर के एले कि नहीं एले मरर बाबा हाँ स्वामी केंद्री से न एले मरर बाबा ओ केलनी से नहीं एले ना दुल्हीन अच्छा ये कहूँ यहाँ के स्वामी के कते दिन भए गेल बन के लीजे ना मरर बाबा हाँ स्वामी के केली जाए ना 12 बरस में 10-5 रोज कमी छी ला ए सुन लो की कल का तोरा कहे रहियन कि दुल्हीन नहीं माने वाला छड़ा छड़ बुढ़िया ई दुनू बड़ा खराब छै ए मरद का कहे रहिए इतना तो बाबू भैया इतना तो मां बहन से नहीं मानते। हाँ? सबके नहीं कहला आवे ले। सबके पूरा पोपीपुर नगर कह दिलिए रहे। सवेरे हम सुत के उठलिए। अच्छा, तुझको हमें पूछे छी दुल्हीन। हाँ मरर बाबा। दुल्हीन, यहाँ के स्वामी जे गेल समाचार कहियो अइला? नहीं मरर बाबा। आहा, ए लेकिन ज्योति बाबू बड़ा बढ़िया लोग रहे। हाँ, बड़ा बढ़िया तो सही में रहे। नेक इंसान रहे, धर्मात्मा रहे, ज्ञानी रहे। आहा, केना कहिए? अच्छा, समाचार भेजैये? नहीं मरर बाबा। आ समादो ने भेजै छै? आ कोनो खबर? नहीं। केना के भेजत? दुनिया में जिंदा रहते तब ने। उ तो मर गेलै तो खबर की भेजते? कह रहिए दुल्हीन, कर्म क्रिया बुझै छियै? नहीं। कर्मो क्रिया ने बुझे। अच्छा, आ दाह संस्कार? नहीं मरर बाबा। दाहो संस्कार ने जाने छै। रुको, पीर कुटे देखलिए ये ककरो? हाँ मरर बाबा। आ वह यहाँ के कुटे पड़त। से किया मरर बाबा? देखै छियै कते समाज लोग, माँ बहन, बाबू भैया आयल छै। सबके कहना भेलै कि ज्योति बाबू के घर से जेने 12 साल बीत गेलै, 12 बरस। आ जकरा निकलने 12 साल बीत जाइ छै, ओकर नाम के उसरन भए जाइ छै, उसरन। आ एहि लेल कहै रही दुल्हीन, देखियौ दुल्हीन, यहाँ जाई रंगीन वस्त्र पहनने छियै, सिद्ध में सिंदूर धरने पीने छियै, हाथ में लाही चूड़ी, ए श्रृंगार जे करने छियै, सब श्रृंगार के उतार दे। एक बात जान लियो, सब बाबू भैया, माँ बहन के कहना भेलै कि दुल्हन जब नहीं मानते, जोर जबरदस्ती कह के शीत के सिंदूर फोड़ धोय देबै, हाथ के लाही चूड़ी फोड़ देबै, आ ई जे रंगीन वस्त्र पहनने छियै, रंगीन वस्त्र के उतार के सफेद वस्त्र पहना देब आ घाट पर ले जाके स्वामी के नाम से यहाँ के हाथ से अग्निदान कराब, अग्निदान। आगे माँ माता जी, आगे बिसाराल सो दाकत। ई रोने धोने से कुछ ना है, दिमाग का स्थिर करू। एगे याजू याद आ गई दे अलग गए। एगे देव एगे खलकई एगे माँ आगे। आगे माइयो। ओते नहीं कानी दुल्हीन, स्थिर रहू, स्थिर। आगे पीछे राल सो गागे। आगे आदा बात लई आइला कई। हे गोपी शाना माइयो। आगे माँ माता जी। अस्थिर रहो, अस्थिर, दिमाग का अस्थिर करू। आगे रानी रानी याद आ गई, आगे छाती में से लागे माँ आ रही। एगे मारा बेल तारई एगे मा आइयो। दुल्हन, का कानै छो दुल्हन? You're listening to a की भेलै हे? हे दुल्हन, की भेलै हे? You're listening to a की भेलै हे? आगे माँ माइयो। दुल्हन, क्या कानै छो दुल्हन? आगे के राम का रबई के।